टॉप पहने टूरी चश्मा लगाए, लकर फकर नाचे भाई कंधा मटकाए। अरे चुप्पे तो रहा यार, चुप्पे रहा ने। कैसे होत हे? पंचायत आ बैठे हमने, तनक सुख दुख ला बतान दे होता ना। सरपंच साहब, मोर कहाँ एक कंप्लेंट हवे। काहीं समस्या हे रे? जितना भी टूरा दिखथे ने, तेन मोर लुगाई ले बिल्कुल ने गंदी निगाहों से देखथे। यकीन नहीं हे त मोर लुगाई से पूछ ले। अब रोड में रेंगहूँ साहब, त आदमी तो देखिच ना, एहिच के नीयत खराब हे, त अइसना कथे। अगर मोर नीयत खराब होतिस, त इहिच ला पूछ ले, त मोर लुगाई ला काला देखत रहस? मैं नहीं देखे हूँ बड्डो। नहीं, त एला यह बात पूछ साहब कि ये मोला बिल्कुल इतना मारथे, इतना मारथे जो मैं का बताऊं। ये मोर पतिया हे कि मैं एके पतियाऊं, मोर समझ में नहीं आ रही हे। एक ही चक्कर में मैं पतली हो गया हूँ पूरा तरीका से। ये लुगाई के हाथ से मार खाए बर धन दौलत घर में बढ़थे रे। अउ रोज दिन मार खाबे तो ज्यादा बड़े आदमी बनबे। हाँ यार, पैसा कमाने हे ना।